सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 26वां राष्ट्रीय युवा महोत्सव के उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलका। उ कहलन ई इतिहास के विशेष कालखंड हे जेकरा में युवा पीढ़ी विशेष हथ। खरमास बाद हो सकऽ हे बिहार मंत्रिमंडल के विस्तार। कांग्रेस आउ राजद में गोलबंदी शुरू। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज बनारस में टेंट सिटी के करतन उद्घाटन, साथे साथे क्रूज के भी देखौतन हरियर झंडी। मैट्रिक आउ इंटर के एडमिट कार्ड में कोई त्रुटि रहत तइयो परीक्षार्थी देतन परीक्षा। बिहार के शिक्षा मंत्री चंद्रशेखर अपन बयान पर अभियो हथ कायम। उनकरा पर हो रहल हे चौतरफा हमला। बिहार के 5 गो नदी में शुरू कैल गेल डॉल्फिन के गिनती। देश देशांतर मगहिया दलान अपन सत्तनवां संस्करण में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी आउ संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। चौसा उपद्रव में 400 आदमी पर प्राथमिकी दर्ज कैल गेल हे। न रहलन राजद के नेता आउ पूर्व जदयू अध्यक्ष शरद यादव। ब्रिटिश राजकुमार प्रिंस हैरी के लिखल किताब के 14 लाख प्रति हाथों हाथ बिक गेलक। नेपाल में बिहार के दूगो मजूर के हो गेल मौत। मेलबोर्न के स्वामी नारायण मंदिर में तोड़फोड़ कैल गेल हे। पाकिस्तान के संयुक्त अरब अमीरात दे तक सहायता। विश्व शांति लेल सिक्किम के श्रद्धालु बोध गया में शुरू कैलन पूजा। सुरक्षा में सेंध लगावैत दारू लदर बेलेरो गाड़ी एगो दलाई लामा प्रवास भीड़ तक पहुंच गेलक। गया नगर निकाय के 221 जनप्रतिनिधि के आज होय तक शपथ ग्रहण। आओ अब कुछ खेल के समाचार। दोसर का एक दिवसीय मैच में भारत श्रीलंका के हरा के सीरीज पर जमा लेलक कब्जा। हॉकी विश्व कप में आज स्पेन के मुकाबला भारत के साथे राउरकिला में होए। प्रणय मलेशिया ओपन के क्वार्टर फाइनल में जगह बनौलन आउ ऑस्ट्रेलिया अब अफगानिस्तान में न खेलत वनडे मैच। ठंडा है, ठंडा से बचती। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।